पर जेते रसूलन जो सरदार नबियन जो इमाम नाज करे उनके हसन ऐं हुसैन चइबो। मुझे करीम मुस्तफा जबानो मां सवाल तो तव्हां खां कयां खुदा जे वास्ते दिल वारो जवाब ॾिजो। मुझे वञण खां पोइ कुंड पासे में मुंहिंजा दोस्त ट्री ट्रू न कजो। ऐं तव्हां खां तो पुछां जॾहिं अल्लाह जो सुहिणो नबी ॻाल्हाईंदो आहे छा सां ॻाल्हाईंदो आहे जो ज़ुबान सां। अल्लाह जो नबी जले ॻाल्हाईंदो आहे छा सां ॻाल्हाईंदो आहे ज़ुबान सां ॻाल्हाईंदो आहे। उन ज़ुबान खे छा चइबो आहे जो अल्लाह जे कलाम जी जगह चइबो आहे। मुझे करीम मुस्तफा दा आशिको वक्त महदूद वक्त जो मुखे एहसास मां अॻिते वधण तो चाहियां। जंहिं इमाम हसन ऐं हुसैन खे कुल्हड़न ते मुझो सुनो रसूलन जो सरदार विहारे ॿुधाए त उन हसन ऐं हुसैन जे मकाम खे केर थो ॼाणे। जो हिकु अल्लाह ॼाणे ॿियो अल्लाह जो महबूब ॼाणे। भला अञा सादा लफ्ज़ चवां इन मोहब्बत जे राज़ खे केर ॼाणे जो त मुझे मुस्तफा जो सहाबी पियो ॼाणे। मां हथ ठोकी ॻाल्हि न मुंहिंजा दोस्त मां ॻाल्हि करे वञा दिल जे रुगी गहराई सां ॿुधंदो वञिजा। फ़कीर सजण साईं जे ग़ुलाम जो ही पैगाम रात दिल में सोचजा। जे दिल कबूल करई त पोइ यार जे यारी में अचजा न त बाज़ारे मुस्तफा खरीदार खुदा। मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा आशिको जॾहिं ज़ुबाने मुस्तफा मां कुरान ॿुधोसी छा ॿुधोसी कुरान ॿुधोसी। ज़ुबाने मुस्तफा कुरान ॿुधायो इन्नल्लाह अश्तरा मिनल मुअ्मिनीन अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नत। ज़ुबाने मुस्तफा कलामे खुदा ॿुधायो त मुझो अल्लाह थो फरमाए मां सौदो कंदो हां मोमिनन सां शक न कजो अल्लाह सौदो कंदो आहे कंहिंसां। जवाब दे कंहिंसां मजूसी कहजा चो अल्लाह जा काफर कहजा चो अल्लाह जा मुशरिक कहजा चो अल्लाह जा यहूदी कहजा चो अल्लाह जा मेघवाड़ कहजा चो अल्लाह जा अल्लाह जा तम मिड़ई पर अल्लाह कुरान में तो चवे पैदा सभिनी खे कयो थम पर राज़ी उन्हनि सां रहंदो जन सां मुंहिंजो यार राज़ी हूंदो आहे। रब चवे तो मां प्यार सभिनी सां कयो मुझो कानून सभिनी जे लाइ। कंहिं बि मुस्लमान खे ताक़त नाहे त कंहिं नान मुस्लिम जी चोरी करे चोरी कयई त उहा सज़ा जेका मुस्लमान जी चोरी कई उहा साॻी सज़ा होॾो सज़ा अथसि। अल्लाह चवे तो मुंहिंजा सभई मुंहिंजा सभई पर जेके न मुंहिंजे मुस्तफा जा उहे मूंखे प्यारा ॾाढा। मुझे करीम मुस्तफा कुरान करीम जी तिलावत करे फरमायो अल्लाह ताला कुरान करीम में फरमायो शक न कजो अल्लाह मोमिनन सां सौदो करे रहियो आहे। छा तो मोमिनन खां घुरे मोमिनन खे रब तो चवे माल ॾियो पंहिंजी जान ॾियो। मां अल्लाह जे राह में माल कुर्बान कयो मां अल्लाह जे राह में जान ॾियो। कीअं अल्लाह जे राह में माल कुर्बान कयो कीअं अल्लाह जे राह में जान ॾियो। थोड़ो इज़ाफ़ी जुमलो चवंदो तो हलां इन करे त मन समझी वञो। अञा इन सां गॾु क़ुरान करीम जी भी आयत कोड कंदो वञा। ॿिए हंधि अल्लाह जे ज़ात बाबरकात फरमायो मन ज़ल्लज़ी युक़रिदुल्लाह क़र्दन हसना। केरा तव्हां मां जेको मां अल्लाह जे ज़ात के सुहिणो कर्ज़ ॾींदो
जागो था अल्लाह पुछे तो केरा तव्हां मां जेको अल्लाह खे छाड़ी दो गाला तो सही यार कर्ज केर थो घुरे जो उहो यार थो घुरे जेको पाण थो चवे अलैहिस्सलाहु बिअहकमिल हाकिमीन जेको बादशाहन जो भी बादशाह हुआ सोच जा मुसलमान ओ मुझा मौला तू बादशाह जो बादशाह रब चवे तो हा मौला पो तू कर्ज तो रब चवे तो ये तो मुझे कुर्ब जी अदा है दींदो बि पाणा आज़माईंदो बि पाणा दींदो बि पाणा आज़माईंदो बि पाणा ओ मुतवज्जा कर्ज घुरे केर तो अल्लाह जवाब दियो केर तो घुरे ॾाढो प्यारो जुमलो सवलो जुमलो अल्लाह करे इन सजण साईं जे मलंग जो हिकड़ो जुमलो दिल में वेहारी अल्लाह कदो दुखियो कोन थी दे कर्ज घुरी रहियो आ अल्लाह भंगवाड़ कॉलोनी वारा अदा न्याज़ हुसैन जे इन सुहिणी महफिल मजलिस में अचण वारा सभिनी चयो ओ मुंहिंजा मौला असां ॾियण लाइ तयार हो छो त तूं घुरी असां न ॾियूं ईअं थी नथो सघे पर मौला इहो त ॿुधाए तूं मिलंदे काथे जो तोखे ॾियूं सवाल है ना मौला ॾियण लाइ तयार हो फैसलो थी वियो पर ॾियूं तोखे तेरे जॾहिं मिली न मिलंदे काथे ओ मुसलमान गौर कजा मुंहिंजो रब थो चवे मिलण थो चाहीं हा मुंहिंजा मौला मिलण थो चाहियां रब थो चवे रब थो चवे जंहिंजी न विसायल चुल्हा उन जे चुल्ह ते वञ मां रब उते तोखे मिली पवंदो जागो था मुसलमानो जागो था जेका दुखायल दिल आ उनखे खुशी दे मां रब तोखे उते मिलंदो जेको बुखायल पेटा जे मानड़ी कान खाधिया गभड़ो कोन खाधो आ हालात साथ न था ॾियणसि रब चवे तो मूंखे ॻोल्हण थो चाहीं मस्जिद में मता गोली मस्जिद में मता गोली काबे में मता गोली नमाज में मता गोली हा हा उते मुझे जलवन जा दीदार थी दई पर जे कदे कहीं यतीम मिस्कीन जी मदद कयई उते मां करीम रब जे कुदरत जे जलवन जा दीदार थी पवंदई जी जे करे चाही तो तैयार मिले है दुखायल दे हलियो वञ कह मुजा महबूब मुर्शिद सजन साईं दामत बरकात मुलालिया फरमानन फकीरो भला ॿियो कुछ भी नथा करे सघो न एतिरो कयो जेको मिले उन खे खिली जो अस्सलाम वालेकुम मता तां जे खिलण सां उन जो दुख घटि थी वञे यार राज़ी थी पवे जी मुझा दोस्त कुर्बान वञा अज़मत हुसैन ता जेडी मल याद हुसैन में जेडी मल याद हुसैन में नगर न्याज खैर त्यार थी दा केर भी कोन पुछंदो आ त केर हई किथा आयो हई 10 दफा घुरे खण 20 दफा घुरे खण वरी अचे घुरे खण माथो तो खा पुछा खुदा जे वास्ते करे सच्चाई सां कुंड में वेही बीहंदो कर पो ॾिसंदो कर त जेके खाधल पीतल घराणन जा उहे घणा था खाइन या मिस्कीन गरीब घणा था खाइन ओ मुझे लजपाल हुसैन जे निस्बत सा खैर के हराम चवण वारा खुदा जो खौफ कर हराम ओ जेके अल्लाह हराम चयो हराम ओ जेके मुस्तफा करीम हराम चयो हर ओहा शे हलाल जेते बिस्मिल्लाह अल्लाह अकबर अल्लाह जो नालो वरतो वने चामण पिसाइण महल नियाज खास के लिए करे बिस्मिल्लाह मुर्गी जो गोश्त वठण महल मुर्गी कोहण वारो चवे बिस्मिल्लाह अल्लाह अकबर रधण वारो पानी विझे चवे बिस्मिल्लाह चखे चवे बिस्मिल्लाह जे मथा पार
बार बार करीम रब जो नालो वरतो वने हे तुझे अंदर जो बुग़्ज़ खुदा करे मन साफ़ थी वने ॾाहो थी उनके हराम न चो हलाला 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 उनके खाइण वारा नियत तुझी आ जेकॾहिं तू ज़िंदा मुर्गी कहीं कुठिया तुझी दिल थी चवे नहीं मोल कुठी थई त पो तुझे ला त उहा बिनड़ी को कान लहंदी हुई त ज़िंदा दिल न थी मने उनके हू छा कंदो बहरहाल मां मोटी अचा मुझे अल्लाह फरमायो केरा तव्हां मां जेको मुखे कर्ज दे जेको मुखे मौला पो कर्ज मोटाईंदो बाही मौजू मटजी वेंदो नथो मटण चाहियां छो त वक्त जो वायदो करे चुको हां तव्हां अचण में देर कई सभिनी खे हिकिड़ो मुअद्दबान अर्ज़ जॾहिं न ॿुधो त हे चरियो फ़कीर आशिक राजपर ताहिरी आयो आहे टाइम खां अॻु में कलाक ईंदो हां रुॻी थोरो महल सां ईंदा कयो 2 कलाक मूंखे ॾियो 2 कलाक मूंखे ॿुधो त कुझु दिलि जी कट बि लहे यार जे दर जो को इश्क जो ज़रड़ो पैदा 12 खां पोइ न वेहंदो छो जो मुझे मुर्शिदन करीमन जो ऐलान हुंदो आ सालियानो इज्तिमा 12 थिया हर शे बंद फ़कीर आराम कयो थी तहज्जुद ते वरी अल्लाह जे ज़िक्र जा नारा बहरहाल मुझा दोस्तों मां इन वक्त के अॻिते कवर कंदो अॻिते हलां मां अर्ज़ पे कयो मुझे बेनियाज़ रब फरमायो अगर मां अल्लाह तव्हां के चाहतो मां अल्लाह के कर्ज दियो पर कर्ज भी सुहणो दियो मौला किथे कर्ज दियो रब चवे तो के मिस्कीन के मानी खाराए यो तो मां अल्लाह के कर्ज दिनो के बेवह औरत जी मदद कये यो तो मां अल्लाह के कर्ज दिनो के लाचार मजलूम जी मदद कये यो तो मां अल्लाह के कर्ज दिनो मौला छा दींदे रब चवे तो जेकी घुरंदे सोनी दो मई जेकी हिकड़ी नंढड़ी गाल चढ़ी आई करे वठा हजरत मूसा अलैहि सलाम जे दौर में स्पीड सा तो कहे हजरत मूसा अलैहि सलाम जे दौर में हिकड़े शख्स हजरत मूसा के अर्ज कयो सोना कोहे तूर ते तो वनी अल्लाह ताला के सवाल कजा मुझे रिज़्क़ रोज़ी में थोड़ी तंगी थी वे या मौला कुछ मेहरबानी फरमा हजरत मूसा अलैहि सलाम अल्लाह जे दरबार में अर्ज कयो कोहे तूर ते जवाब मिलियो मुझा मूसा वनी वनी मुझे बाने के जो हाने जिंदगी जा बाकी ॾींहं बचा थे अञा भी पेट जी पियो करी ही मिले पांजे रब के याद कर छो तुझी जिंदगी बाकी बची आ ॾींहं 4 कलाक जेको कुछ चई हजरत मूसा जे उनके बुधायो ईमान वारो हुयो बेईमान को न हुयो सच्चाई वारो हुयो मुनाफिक को न हुयो सजी दौलत जेका हुई खणी करे ज़ाल के पांजो हिस्सो नहीं पुटन के पांजो हिस्सो नहीं धेरन के पांजो हिस्सो नहीं जेको पांजे हिस्से में आयुस वो खणी करे मुझा दोस्त अजीज रधी पकी करे रस्ते ते वेही रहियो ईदन वीदन क़रीबन के खाराइण शुरू कई छाथो करी अल्लाह जे तरफ का हुकुम थियो जिंदगी थोरी आ अल्लाह के खाराइण वारो ॾाढो वणंदो आ पाण देग ते वेहंदो कर पाण देग ते वेहंदो कर वरी तो चवई पाण देग ते वेहंदो कर इन देग के वंडण जो मजो वठंदो कर नेण भी वसन पया जिक्र भी हले पयो तुरूद भी हले पयो यादे यार भी हले पई वंडी तो भी रहो पो तू जन्मल वंडे दंग करीन देर न कर मुसल्लो विछाए बरकातू नफल शुक्राने जो दा करे जो सुहणा बेकार हां बदकार हां पर लजपाल पारत थी आया तुझो ये दुआ घुरी पो सुमी पो निस्त रात को अग में पिरी पेर पाए थो बहरहाल मुझा दोस्त अजीज गाल तवील न थी वने हजरत मूसा अलैहि सलाम उनके चयो न वंडण शुरू कयो इनके जे कने फर्ज कयो मुखे याद न थो अचे हजरत मूसा जे कने चयो तुजी जिंदगी बाकी हिकड़ो ॾींहुं या ॿ ॾींहं हिन चयो हिकु ॿ ॾींहं इएं बि गुज़री वेंदो एतिरी दौलत आहे ग़रीबन खे ॾींदो वियो वंडींदो वियो माण्हू खाईंदा विया हिकड़ो ॾींहुं गुज़री वियो हिन जो मौत कोन आयो ॿियो ॾींहुं गुज़रियो टियों ॾींहुं चौथो ॾींहुं रिज़्क़ में पाणे बरकत पहुती वञे देगियूं माण्हू पाणे आणींदा वञनि हे वंडण ते 4-5 ॾींहं गुज़री विया ॾिठई त टाइम पूरो थी वियो मगर मौत मोॾे कोन आयो हजरत मूसा अलैहि सलाम लंघियो निहारे चवे तो तू त जेरो हई चवे तो सुहिणा बात जेरो हां तवज्जो मां त सोहणा जेरो हां हजरत मूसा हथ रखया मौला तुझे ज़ात का हुकुम थियो इन जी जिंदगी बाकी हिकड़ो या 2 ॾींहं ए त 5 ॾींहं थियन अञा मौला पे तो नारायण हजरत मूसा अलैहि सलाम के अल्लाह जे ज़ात बाबरकात फरमायो ऐ मुजा कलीम मूसा इन खां पुछ ऐ मुजा कलीम मूसा इन खां पुछ जेडी मल तो वंडण शुरू कयो वंडे रहे हुए इन वंडण जे दौरान बुखायल हिकड़ो नंढड़ो भा ऐ भेण यतीम आया
जेडी मल तू वंडे रहियो होए यतीम भाई भेण जेके बिन ॾींहनि जा बुखायल होया आया होया हज़रत मूसा पुछो आया होया चवे थो जी सही आया होया हुकुम थियो पुछीस हिकिड़ो दफ़ो घुरियो तो खिली ॾिनो ॿियो दफ़ो घुरियो तो खिली ॾिनो टियों दफ़ो घुरियो तो खिली ॾिनो मुंह कोन खुंजाई जेडी मल उन्हनि खाई ढो कयो उन्हनि हथड़ा खया हुया हा सही हथड़ा खया हुया छा चयो चवे तो सही एतरी त ख़बर ना है पर लबड़ा उन्हनि जा चुरन पिया रब चयो मूसा इन त कोन ॿुधो पर मां रब त दुआ ॿुधी छॾी उन यतीमन दुआ घुरी मौला इन असांजो पेटड़ो भरे ढो करायो इन पंहिंजे सखीअ खे वॾी उमिरि अता फरमाए अल्लाह जे नबी मूसा अलैहि सलाम फरमायो उन यतीमन जी रब दुआ कबूल कई अल्लाह तुझे उम्र में बरकत वधी छॾी मोटी चा मौजू ते अल्लाह फरमाए केरा तवा मा जेको मुके कर्ज दींदो मुजा मौला छारीने फयुदाइफहु लहु वलहु अजरुन करीम लेकिन मा मोटी वरी पंहिंजी जगह ते अचा अल्लाह जे ज़ात फरमायो सोधो कंदो हां याद छा कंदो हां वरी जो छा कंदो हां मुझे ख्याल में ता बुधो भी था मस्त थियो भी था पर वरी जडी मतलब शेर तो पड़ जे तो कुछ घणाई मस्त थी था वणो लेकिन वक्त महदूद आ दिल चवे थी त मां कुछ कुरान जो गालियों बुधाए वठा कुछ अल्लाह जो कुरान बुधाए वठा कुछ महबूब मुस्तफा जो फरमान बुधाए वठा अल्लाह जे कुरान फरमायो शक न कजो मां अल्लाह जी जात मोमिनन सा सौदो कयो जान दियो दिनो माल दियो दिनो केतरा दिनो सब कुछ भी दिनो पछाड़ी में दीवार ने ते हथड़ा बेहयाऊं मता का सुई रहिजी वञे यार जो मयारी थी पवा दिनो सब कुछ दिनो मुझी मुराद मुझे मुस्तफा जो यार अबू बकर सिद्दीक जी मुझा दोस्त अजीज अल्लाह जे कुरान फरमाए सब कुछ दिनो मौला उन्हन त दिनो तो छा दिनो अल्लाह फरमाए तो बे अन लहुमुल जन्नत मां अल्लाह भी उन के जन्नत दे छड़ी मौला हुन दुनिया में दिनो रब जो मां भी जन्नत दुनिया में दे छड़ी मौला किए दिने रब जो मुझे मुस्तफा जो ऐलान कयो अशर मुबशरा दहन के खुशखबरी दिनी अबू बकर जन्नती उमर जन्नती उस्मान जन्नती अली जन्नती तलहा जन्नती जुबैर जन्नती अब्दुर्रहमान जन्नती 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 माते बिहारन चाहे तो जन जान दिनी ओहे जन्नती जन माल दिना ओहे जन्नती जन बचड़ा दिना ओहे जन्नती जन जिहाद कया ओहे जन्नती सब कुछ मेहनत जे एवज मिलियो पर जन जी उम्र अन्या 5-6 साल जवाब दियो मुझे लजपाल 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 हसन हुसैन जे अजमत दे शक करण वारा ईमान बचा ईमान बचा ईमान बचा सुभाणे डाडो दुखो थी पौंदे अन्या लजपाल हसन हुसैन सुणन जी उम्र कंजी 4 साल कंजी 5 साल कंजी 5 साल कंजी 6 साल इहो बचपनो मुझे महबूब मदीने जे मीर जे शरीयत जो हुकुम बच्चो जने 7 सालन जो थींदो उनखे नमाज सेखारबिया कदे का सिखार बिया जवाब दियो कदे खा दिल खोले दियो कदे खा जदे न मुझे मदीने जे मीर हुक्म रब्बे जुल जलाल जो मनी करे दुनिया के अलविदा चयो उन वक्त न इमाम हसन जी 7 साल उम्र न इमाम हुसैन जी 7 साल उम्र तवज्जह त कयो इन बचपन जे जमाने में अन नमाज फर्ज कान थिया रोजो उन्हन ते मथा फर्ज ना है हज उन्हन जे मथा लाजिम ना है ज़कात उन्हन जे मथा लाजिम ना है जिहाद उन्हन जे मथा फर्ज भी ना है जह जी अल्लाह डिमांड कई ही वीडियो त जन्नत ॾियाव ही वीडियो त जन्नत ॾियाव अन्या कुछ भी हसन ऐं हुसैन को न ॾिनो ज़ुबाने मुस्तफा ऐलान कयो सैयदा शबाब अहलल जन्नह अल हसन वल हुसैन छामे तोरिया इमाम हसन ऐं हुसैन के छामे तोरिया इमाम हसन ऐं हुसैन जे अजमत के इमामुल अंबिया सरदारुल अंबिया इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ऐलान फरमायो जन्नत जे जवानन जी सरदारी हाय हाय हमेशा सरदार हिकड़ो होंदो आ चीफ जे बियो होंदो आ त नंढो होंदो आ मां किए तोखे समझाया यार तोखे किए समझा राज त ॾिस रंग त ॾिस अल्लाह जे कुदरत जो आहिन ब पर सजो आर्डर हिकु पियो हले
कीअं चवां बस मां इहो हज़म थो कयां जो त कुछ ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमायो त मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा मूंखे ॿिनि तरीक़नि जा इल्म सेखारिया। हिकिड़ो उहो आहे जेको मां अबू हुरैरा सभिनी खे ॿुधायां थो पियो, पर हिकिड़ो उहो आहे जे ॿुधायां न त ॾाढो कमु ख़राब थी वेंदो। सच पुछो न त जेके जन जन मुर्शिद कामिल हूंदो आहे उन मुरीदन खे बि कुर्ब ॿिनि क़िस्मनि जा थींदा आहिनि। हिकिड़ो उहो जेको दुनिया खे ॿुधाईंदा आहिनि, हिकिड़ो उहो जेकर थोरो ज़रो बि खोलींदा आहिनि त राजन जा वुज़ू टुटी पवंदा। इन करे नथो चाहियां त कंहिंजा वुज़ू टुटनि वरी वञी पंहिंजे मुंहं सां राति सोचीनि पंहिंजियूं नेकियूं मुफ़्त में खणी पिया मूंखे ॾियनि। इन करे मुंहिंजा दोस्त अॻिते हलो। इमाम हसन ऐं हुसैन जे लाइ जन्नत जो ऐलान कंहिं कयो जो उन ज़ुबान कयो जंहिं ज़ुबान 30 पारा क़ुरान जो ऐलान कयो। जेकॾहिं उन ज़ुबान ते तिर जे बराबर शक्का त पोइ क़ुरान करीम सॼे ते शक्का। ज़ुबाने मुस्तफ़ा मां तिलावत कयल क़ुरान जे लाइ अल्लाह फरमा ला रैब फी हिन में कोई शक नाहे। मौला ही कहिड़ो रब तो चवे जेको मुझे मुस्तफ़ा जे कल्ब ते लहंदो आ मुझे महबूब जे ज़ुबान मां तव्हां वटि पहुचंदो आ। न मुझे महबूब जे कल्ब ते शक कजो न मुझे महबूब जे पाक ज़ुबान ते छुटल फ़कीर शक कजो। जो त क़ुरान मुझो ला रैबा त मुझो महबूब मुस्तफ़ा बेऐबा। सादन लफ्ज़न में अञा सादो करे तोखे समझाया उन ज़ुबान मां क़ुरान आयो उन अञा तोखे छा मां कीड़न लफ्ज़न में इमाम हसन ऐं हुसैन लजपाल जो खुदा जो कसम अतुर अंबीर सां गुरड़ियूं करे वेह पोइ बिन पाकन जो नाले वठण लाइ अञा पाकीज़गी जी ज़रूरत आहे। मुसलमान याद रखी छॾ कंहिं मुल्ले मौलवीअ जो मसलो न आहे। याद रखी छॾ मुल्लो मौलवी तकरीर करे या न करे, ज़ाकिर मजलिस पढ़े या न पढ़े, तूं असां खैर कयूं या न कयूं, तूं असां कुछ भी न कयूं या सब कुछ कयूं, मुझे लजपाल हुसैन जी इज्जत ते कोई फर्क पवण वारो नाहे। सॼी दुनिया कुरान पढ़े खैर करे सब कुछ करे लेकिन मुझे हुसैन जी इज्जत के मथाहू नथो करे सके छो त मुझे मुस्तफा एतिरो मथाहू करे छॾियो आहे जिते तूं पहुची बि कोन थो सघे। इन जो अपोजिट भी ॿुधी छॾ। सॼी दुनिया मुझे लजपाल हुसैन जी मुखालिफ